माँ जानकी सीरीज प्रेजेंट। हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। हमरे राजा हमरे राजा हमरे राजा हमरे राजा हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। सौतीनिए पर बीजी बाड़े। हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। घर में घुसा के रे सखी हमारा के नैहर पे ढाके सब दुनिया के घर में घुसा के तनाव करा तनाव करा साया के बीजी सौतीनिए पर बीजी बाड़े। सौतीनिए पर बीजी बाड़े। हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। पर खाली मरेला रे सखी सुन ले हम का कोई सैया के खेला सब दुनिये पर खाली मरेला। देवे ओकरा के हो देवे ओकरा के हो देवे ओकरा के सब अपन पूंजी सौतीनिए पर बीजी बाड़े। सौतीनिए पर बीजी बाड़े। हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। तोरा गारवा रे सखी बड़ा गोजन बा हम कहनी कि अब नहीं हारवा सैया कहले नहीं आइब तोरा गारवा। हमर मनवा के ललसा ना बुझे सौतीनिए पर बीजी बाड़े। सौतीनिए पर बीजी बाड़े। हमरे राजा करवले कितना इजी सौतीनिए पर बीजी बाड़े। करे पर मारे झुनू ओझा के मन नहीं भरे राकेश रवि करे पर मारे। कृष्णा क्रांति के ओ कृष्णा क्रांति के ओ कृष्णा क्रांति के मालहिया निजी सौतीनिए पर बीजी बाड़े। सौतीनिए पर बीजी बाड़े।
इहे पर बिजी बाड़े। म्यूजिक बॉय राकेश राज भिलाई बजा।